बोलो गुरुदेव भगवान की जय। प्यारे कृष्ण कन्हैया लाल की जय। श्री राधा सुधा निधि केवल संस्कृत में। यस्याह कदापि वसनांचल खेलनोत्थ धन्यातिधन्य पवनेन कृतार्थमानि योगेन्द्र दुर्गम गतिर्मधुसूदनोऽपि तस्याह नमोस्तु वृषभानुभुवो दिशेऽपि ब्रह्मेश्वरादिषुदुरुः पदारविन्द श्रीमत्पराग परमाद्भुत वैभवायाः सर्वार्थसार रसवर्षि कृपार्द्रदृष्टे तस्या नमोस्तु वृषभानुभुवो महिम्ने यो ब्रह्मरुद्रशुकनारद भीष्ममुख्यैरालक्षितो न सहसा पुरुषस्य तस्य सद्यो वशीकरणचूर्णम् अनन्तशक्तिं तं राधिकाचरणरेणु मनुस्मरामि आधाय मूर्धनि यदा पुरुदारगोप्यः काम्यं पदं प्रियगुणैर्पिपिच्छमौलेः भावोत्सवेन भजतां रसकामधेनुं तं राधिकाचरणरेणुमहं स्मरामि दिव्यप्रमोदरससार निजाङ्गसङ्ग पीयूषवीचिनिचयैरभिषेचयन्ति कन्दर्पकोटिसरमूर्छित नन्दसूनो सञ्जीवनी जयति कापि निकुञ्जदेवी तन्नः प्रतिक्षण चमत्कृत चारुलीला लावण्यमोहन्महा मधुराङ्गभङ्गी राधाननं हिमधुराङ्ग कलानिधान माविर्भविष्यति कदा रससिन्धुसारम् यत्किङ्किरीषु बहुशः खलु काकुवाणी नित्यं परस्य पुरुषस्य शिखण्डमौलेः तस्याः कदा रसनिधेर्वृषभानुजाया तत्केलिकुञ्जभवनाङ्गणमार्जनीष्यां वृन्दानि सर्वमहताम् अपहाय दूरात् वृन्दाटवीमनुसर प्रणयेन चेतः सत्तारिणीकृतस्वभाव सुधारसौघं राधाभिधानमिह दिव्यनिधानमस्ते केनापि नागरवरेण पदे निपत्य सम्प्रार्थितैकपरिरम्भरसोत्सवायाः शभ्रुविभङ्गमतिरङ्गनिधेः कदा ते श्रीराधिके नहि तिङ्गिरः शृणोमि यत्पादपद्मनखचन्द्रमणिच्छटायाः विस्फूर्जितं किमपि गोपवधूष्वदर्शी पूर्णानुरागरससागर सारमूर्तिः सा राधिका मयि कदापि कृपां करोतु उज्जृम्भमाणरसवारि निदेशतरङ्गैः रङ्गैरिव प्रणयलोलविलोचनायाः तस्याः कदानुभविता मयि पुण्यदृष्टिर्वृन्दाटवी नवनिकुञ्जगृहाधिदेव्याः वृन्दावनेश्वरि तवैव पदारविन्दं प्रेमामृतैकमकरन्दरसौघपूर्णं हृद्यर्पितं मधुपतेः स्मरतापमुग्रं निर्वापयत् परं शीतलमाश्रयामि राधाकरावचितपल्लव बल्लरीके राधापदाङ्कविलसन् मधुरस्थलीके राधा यशोमुखरमत्खगावलीके राधा विहार विपिने रमतां मनो मे कृष्णामृतं चलबिगाढुमितीरिताहं तावत् सहस्ररजनी सखिया वदेति
इत्थं विहस्य वृषभानुसुतेः लप्स्ये मानं कदा रसदकेलिकदम्बजातं पादाङ्गुलीनिहितदृष्टिं पत्रपिष्णुं दूरादुतीक्ष्य रसिकेन्द्रमुखेन्दुबिम्बं वीक्षे चलत्पदगतिं चरिताभिरामां झङ्कारनूपुरवतीं बत्कर्हि राधाम् उज्जागरं रसिकनागरसङ्गरङ्गैः कुञ्जोदरे कृतवती नुमुदारजन्यां शुष्णापिता हि मधुनैव शुभोजिता त्वं राधे कदा शुपिशिमत्कर लालिताङ्घ्रिः वैदग्ध्यसिन्धुरनुराग रसैकसिन्धुर्वात्सल्यसिन्धुरतिसान्द्र कृपैकसिन्धुः लावण्यसिन्धुर्मृच्छवे रूपसिन्धुः श्रीराधिका स्फुरतु मे हृदि केलिसिन्धुः दृष्ट्वैव चम्पकलतेव चमत्कृताङ्गी वेणुध्वनिं क्वच निशम्य च विहुवलाङ्गी सा श्यामसुन्दरगुणैरनुगीयमानैः प्रीता परिष्वजतु मां वृषभानुपुत्रे श्रीराधिके सुरतरङ्गि नितम्बभागे काञ्चीकलापकलहंसकलानुलापैः मञ्जीरसिञ्चित मधुव्रत गुञ्जिताङ्घ्रे पङ्केरुहैः शिशिरयश्वर सच्छटाभिः श्रीराधिके सुरतरङ्गिणि दिव्यकेलि कल्लोलमालिनि लसद्वदनारविन्दे श्यामामृताम्बुनिधिसङ्गं तीव्रवेगिन् यावर्तनाभिरुचिरे मम सन्निधेः सत्प्रेमसिन्धुमकरन्द रसौघधारा सारानजसमभितः श्रवदाश्रितेषु श्रीराधिके तव कदा चरणारविन्दं गोविन्दजीवनधनं शिरसा वहामि सङ्केतकुञ्जमनुकुञ्जर्मन्दगामि न्यादाय दिव्ये मृदुचन्दन गन्धमाल्यं त्वां कामकेलिरभसेन कदा चलन्ति राधे नुयामि पदवीम् उपदर्शयन्ति गत्वा कलिन्दतनया बिजनावतार मुदवर्तयन्त्य अमृतम् अङ्गमनङ्गजीवं श्रीराधिके तव कदा नवनागरेन्द्रं पश्यामि मग्ननयनं स्थितमुच्चनीपे सत्प्रेम राशि सरसो विकसत सरोजं स्वानन्दसिधुरस सिन्धु विवर्धनेन्दुं तच्छ्रीमुखं कुटिलकुन्तल भृङ्गजुष्टं श्रीराधिके तव कदा विलोकयिष्ये लावण्यसार रससार सुखैकसारे कारुण्यसार मधुरच्छवि रूपसारे वैदग्ध्यसार रतिकेलि विलाससारे राधाभिधे मम मनोखिलसार सारे चिन्तामणिः प्रणमतां व्रजनागरीणां चूडामणिः कुलमणिर्वृषभानुनाम्नः सा श्यामकामवरशान्तिमणिर्निकुञ्ज भूषामणिर्हृदयसम्पुट सन्मणिर्नः मञ्जुस्वभावधिकल्पलता निकुञ्जं व्यञ्जन्तमद्भुतकृपा रसपुञ्जमेव प्रेमामृताम्बुधिम् अगाधं बाधमेतं राधाभिधं द्रुतमुपाश्रय साधुचेतः
श्रीराधिकां निजविटेन सहालपन्तीं सोणाधरप्रश्रमरच्छवि मञ्जरीकां सिन्दूरसंवलित मौक्तिकपङ्क्तिशोभां यो भावयेद्दसन् कुन्दवतीं सधन्यः पीतारुणच्छविमनन्त तडिलताभां पीतारुणच्छमि छविम् अनन्त तडिलताभां प्रौढानुरागमदविहुवल चारुमूर्तिं प्रेमास्पदां व्रजमहीपतितन्महिष्योर्गोविन्दवन्मनश्रितां निदधामि राधां निर्माय चारुमुकुटं नवचन्द्रकेण गुञ्जाभिरारचित हारमुपाहरन्ति बृन्दाटवी नवनिकुञ्जग्रहाधिदेव्याः श्रीराधिके तौ कदा भवितास्मि दासी सङ्केतकुञ्जमनुपल्लवम् आस्तरितुं तत्प्रसादमभितः खलु संवरितुं त्वां श्यामचन्द्रम् अभिसारयितुं धृताशे श्रीराधिके मयि विधेहि कृपाकटाक्षं दूरादपास्य स्वजनान् सुखमर्थकोटिं सर्वेषु साधनवरेषु चिरं निरासः वर्षन्तमेव सहजाद्भुत सौख्यधारां श्रीराधिका चरणरेणुमहं स्मरामि वृन्दाटवी प्रगटमन्मथ कोटिमूर्तेः कस्यापि गोकुलकिशोरनिशाकरस्य सर्वस्वसम्पुटमिव स्तनसात् कुम्भद्वयं स्मरन्मनो वृषभानुपुत्र्याः सान्द्रानुरागरससार सरहसरोजं किं बाधिधा मुकुलितं मुखचन्द्रभासा तन्नूतनस्तनयुगं वृषभानुजायाः स्वानन्दसिन्धुमकरन्दघनं स्मरामि क्रीडासरः कनकपङ्कजकुड्मलाय स्वानन्दपूर्णरसकल्पतरोः फलाय तस्मै नमो भुवन् मोहनमोहनाय श्रीराधिके तौ नमस्तन्मण्डलाय पत्रावलीं रचयितुं कुचयोः कपोले बद्धुं विचित्रकबरीं नवमल्लिकाभिः अङ्गं च भूषयितुम् आभरणैर्धृताशे श्रीराधिके मयि विधेहि कृपावलोकम् श्यामेति सुन्दरवरेति मनोहरेति कन्दर्पकोटिललितेति सुनागरेति सोत्कण्ठमहनिगृणति मुहुराकुलाक्षी सा राधिका मयि कदा नु भवेत् प्रसन्ना वेणुः करान्निपतितः स्खलितं शिखण्डं भ्रष्टं च पीतवसनं व्रजराजसूनोः यस्याः कटाक्षशरपात् विमूर्छितस्य तां राधिकां परिचरामि कदा रसेन तस्याः अपार रससार विलासमूर्तेर् आनन्दकन्द परमाद्भुत सौम्यलक्ष्म्याः ब्रह्मादिदुर्गं गते वृषभानुजायाः कैङ्कर्यमेव मम जन्मनि स्यात् पूर्णानुरागरसमूर्ति तडिलताभां ज्योतिः परं भगवतो रतिं दरहस्यं यत् प्रादुरस्ति कृपया वृषभानुगेः स्यात् किङ्करी भवितुमेव ममाभिलाषः प्रेमोल्लसद्रसविलास विकासकन्दं
गोविन्दलोचन वितृप्त चकोरपेयं सिञ्चन्तमद्भुतरसामृत चन्द्रिकौघैः श्रीराधिका वदनचन्द्रमहं स्मरामि सङ्केतकुञ्जनिलये मृदुपल्लवेन क्लिप्ते कदापि नौसङ्गभयत्रिपाढ्याम् अत्याग्रहेण करवारिरुहे गृहीत्वा निःसेवितेन्द्रसैने वृषभानुपुत्रीं सद्गन्धमाल्यनौचन्द्रलवङ्गशङ्ग ताम्बूलसम्पुटमधीश्वरीमां वहन्तीं श्यामं तमुन्मदर्शादभिसंसरन्तीं श्रीराधिके करुणयानुचरीं विधेहि श्रीराधिके तौ नवोद्गं चारुवृत्तं वक्षोजमेव मुकुलद्वये लोभनीयं श्रोणीं ददद्रश गुणैरुपचीयमानं कैशोरकं जयति मोहन् चित्तचोरम् संलापमुच्छलदनङ्ग तरङ्गमाला संक्षोभितेन वपुषा व्रजनागरेण प्रत्यक्षरं शरदपार रसामृताब्धिं श्रीराधिके तौ कदा नु शृणोम्य दूरात् अङ्कस्थितेऽपि दयिते किमपि प्रलापं हा मोहनेति मधुरं विदधत्यकस्मात् श्यामानुरागमदविह्वलमोहनाङ्गी श्यामामणिर्जयति कापि निकुञ्जशिम्नि कुञ्जान्तरे किमपि जात रसोत्सवायाः श्रुत्वा तदा लपित सिञ्जितमिश्रितानि श्रीराधिके तौ रहः परिचारिकाहं द्वारे स्थिता रसहृदये पतिता कदा स्यां वीणां करे मधुमतीं मधुरस्वरान्ता माधाय नागरशिरोमणि भावलीलां गायन्त्यहो दिनं पारम् इवाश्रुवर्षैर्दुःखान्नयन्त्यः सा हृदि मेस्तु राधा अन्योन्यहास परिहास विलास केलि वैचित्र्यजम्भित महारस वैभवेन वृन्दावने विलसिताप हृतं विदग्ध द्वन्द्वेन केनचिदहो हृदयं मदीयं महाप्रेमोन्मीलन नवरस सुधा सिन्धुलहरी परिवाहैर्विश्वं स्नपैदिवनेत्रान्तनटनैः तडिन्माला गौरं किमपि नवकैशोरमधुरम् पुरन्द्रीणां चूडाभरणं नवरत्नं विजयते अमन्दप्रेमाङ्कश्लथ सकल निर्बन्धहृदयं दयापारं दिव्यच्छवि मधुरलावण्यललितम् अलक्ष्यं राधाख्यं निखिलनिगमैरप्यतितरां रसाम्भोधेः सारं किमपि सुकुमारं विजयते दुकूलं बिभ्राणामथ कुचतटे कञ्चुकपटं प्रसादं स्वामिन्याः स्वकरतलदत्तं प्रणयतः स्थितां नित्यं पार्श्वे विविध परिचर्यैकचतुरां किशोरीमात्मानं किमिह सुकुमारीं नु कलये विचिन्वन्ती केशान् क्वचन करजैः कञ्चुकपटं क्वचाप्यामुञ्चन्ती कुचकनक दिव्यत्कलशयोः सुगुल्फे न्यस्यन्ती क्वचन मणिमञ्जीरयुगलं कदा स्यां श्रीराधे तौ सुपरिचारिण्यहमहो
अतिस्नेहादुच्चैरपि सहरिनामानि गृणत् स्तथा सौगन्धाद्यैर्बहुभिरुपचारैश्च यजतः परानन्दं वृन्दावनम् अनुचरन्तं च दधतो मनो मे राधायाः पद मृदुलपद्मे निवसतु निजप्राणेश्वर्यां यदपि दयनीयेयमिति मां मुहुश्चुम्बत्यालिङ्गन्ति माधव्यामदयति विचित्रां स्नेहर्धिं रचयति तथाप्यद्भुतगते स्तवैव श्रीराधे पदरस विलासे मम मनः प्रीतिं कामपि नाम मात्र जनित प्रोद्दाम रोमोद्गमां राधा माधवयोः सदैव भजतोः कौमार एवोज्ज्वलां वृन्दारण्यनौ प्रसून निचयानानीय कुञ्जान्तरे गुणं शैशवखेलनैर्वत् कदा कार्यो विवाहोत्सवः विपञ्चित सुपञ्चमं रुचिर वेणुना गायता प्रियेण सह वीणया मधुरगानविद्यानिधे करेन्द्रवनसम्मिलन्मदकरण्योदारक्रमा कदानु वृषभानुजा मिलतु भानुजा रोधसी सहास्वर मोहनाद्भुत विलास रासोत्सवे विचित्रवरताण्डव श्रम जलार्द्रगण्डस्थलौ कदानुवरनागिरी रसिक शेखरौ तौ मुदा भजामि पदलालनाल्ललित जीवनं कुर्वते वृन्दारण्यकुञ्जमञ्जुल ग्रहेष्वात्मैश्वरीं मार्गयन् हाराधे सविदग्धदर्शितपथं किं यासि नेत्यालपन् कालिन्दी सलिले च तत्कुचतटी कस्तूरिकापङ्किले स्नायम् अहो कुदेः जमलं जह्यां कदा निर्मलः पादस्पर्शरसोत्सवं प्रणतभिर्गोविन्दमिन्दीवर श्यामं प्रार्थयितुं सुमञ्जुलरहः कुञ्जाश्च सम्मार्जितुं मालाचन्दनगन्धपूररसवत्ताम्बूलसत्पानका ज्ञादातुं चरसैकदायिनि तव प्रेष्या कदा श्यामहम् लावण्यामृतवार्तया जगदिदं सम्प्लावयन्ति शरद् द्राकाचन्द्रमनन्तिमेव वदन ज्योत्स्नाभिरातन्वते श्रीवृन्दावनकुञ्जमञ्जुगृहिणी काप्यस्ति तुच्छामहो कुर्वाणाखिलसाध्यसाधन कथां दत्त्वा स्वदास्योत्सवं दृष्ट्या यत्र क्वचन विहिता म्रीडने नन्दसूनोः प्रत्याख्यानच्छलत उदितोदार संकेतदेशा धूर्तेन्द्र त्वद्भयमुपगता सारहो नीपवाट्यां नैका गच्छेत् तव कृतम् इत्यादि सेत्कर्हि राधा शाभ्रूनर्तन चातुरी निरुपमा सचारु नेत्राञ्चले लीलाखेलन चातुरी वर्तनोः तादृग्वश्चातुरी संकेतागम चातुरी नौ क्रीडाकला चातुरी राधायाः जयतात्सखीजन परिहासोत्सवे चातुरी उन्मीलन मिथुनानुराग गरिमोदार स्फुरन् माधुरी धाराशारधुरीण दिव्य ललितानङ्गोत्सवैः खेलितोः राधा माधवयोः परं भवतु नः चित्ते चिरार्तिस्पृशोः कौमारे नवकेलिशिल्प लहरी शिक्षादिदीक्षा रसः
कदा वा खेलन्तौ ब्रजनगरवीथिषु हृदयं हरन्तौ श्रीराधा ब्रजपति कुमारौ सुकृतिनः अकस्मात् कौमारे प्रकट नवकैशोरविभवौ प्रपश्यन् पूर्णः स्यान् रहस्ये परिहासादिनिरतौ धम्मिल्लं तेनौ परिमलैरुल्लसत्फुल्लमल्ले मालम्भालस्थलमपि लसत्सान्द्रसिन्दूरबिन्दुं दीर्घापाङ्गच्छविमनुपमां चारुचन्द्रांशुहासं प्रेमोल्लासं तौ तु कुचयोर्द्वन्द्वमन्तः स्मरामि लक्ष्मीकोटिविलक्षलक्षण लसल्लीला किशोरी सतैराराध्यं ब्रजमण्डलेति मधुरं राधाभिधानं परं ज्योतिः किञ्चन सिञ्जदुज्ज्वल रसप्राग्भावम् आविर्भव राधे चेतसि भूरि भाग्ये राधे चेतसि भूरि भाग्ये विभवैः कस्याप्यहो जृम्भते तज्जीयान्नवयौवनोदय महालावण्यलीलामयं सान्द्रानन्दघनानुरागघटित श्रीमूर्तिसम्मोहनम् वृन्दारण्यनिकुञ्जकेलिललितं काश्मीरगौरच्छवि श्रीगोविन्द इव व्रजेन्द्रगृहिणी प्रेमैकपात्रं महः प्रेमानन्दरसैकवारिधि महाकल्लोलमालाकुला व्यालोलारुणलोचनाञ्चल चमत्कारेण सञ्चिन्वति किञ्चित् केलिकला महोत्सवम् अहो वृन्दाटवी मन्दिरे नन्द्यत्यद्भुतकामवैभवमयी राधा जगन्मोहिनी वृन्दारण्यनिकुञ्जश्रीमणिनौ प्रेमानुभावो भ्रमद भ्रुभङ्गिलौ मोहितव्रजमणिर्भक्तैकचिन्तामणिः सान्द्रानन्दरसामृतस्रवमणि प्रोद्दाम वेद्युल्लता कोटिज्योतिरुदेति कापि रमणी चूडामणिर्मोहिनी लीलापाङ्गतरङ्गितैरुद्भवन्नेकैकशः कोटिशः कन्दर्पाः पुरदर्पटङ्कृत महाकोदण्डविस्फारिणः तारुण्यप्रथमप्रवेशसमये यस्याः महामाधुरी धारानन्तचमत्कृता भवतु नः श्रीराधिका स्वामिनी यत्पादाम्बुरुहैकरेणुकणिकां मूर्ध्ना निधातुं नहि प्रापुर्ब्रह्म शिवादयोऽप्यधिकृतिं गोपीकभावाश्रया सापि प्रेमसुधारसाम्बुधिनिधि राधापि साधारिणी भूताकालगते क्रमेण बलिना हे दैवतोऽभ्यं नमः दूरे स्निग्धपरम्परा विजयतां दूरे सुहन्मण्डली भृत्याः सन्तु विदूरतो व्रजपतेरन्यः प्रसङ्गः कुतः यत्र श्रीवृषभानुजाकृतरतिः कुञ्जोदरे कामिना द्वारस्था प्रियकिङ्करी परमहं श्रोष्यामि काञ्चीध्वनिं गौराङ्गे मृदिमा स्मिते मधुरिमा नेत्रञ्चलिद्राघिमा वक्षोजे गरिमा तथैव तनिमा मध्ये गतौ मन्दिमा शून्यां च प्रतिमा भ्रुवोः कुटिलिमा बिम्बाधरे शोणिमा श्रीराधेरदिते रसेन जडिमा ध्यानेस्तु मे गोचरः प्रातः पीतपटं कदा व्यपनयाम्यन्यांशुकस्यार्पणात् कुञ्जे विस्मृतकञ्चुकीमपि समानेतुं प्रधावामि वा बध्नीयां कवरीं युनज्मि गलितां
मुक्तावली मञ्जये नेत्रे नागरिरङ्गकैश्च पिदधाम्यङ्गव्रणं वा कदा यद् वृन्दावनमातृगोचरमहो यन्न श्रुतिकं शिरो व्यारोढुं क्षमतेन यच्युसुकादीनां तु यद्धयानगम् यत् प्रेमामृतमाधुरीरसमयं यन्नित्यकैशोरकं तद्रूपं परिवेष्टुमेव नयनं लोलायमानं मम धर्माद्यर्थचतुष्टयं विजयतां किं तद्व्रथा वार्तया शैकान्तेश्वरभक्तियोगपदवी त्वारोपिता मूर्धनि यो वृन्दावनसीम्नि कश्चन घनाश्चर्यः किशोरीमणिर्तत्कैङ्कर्यरसामृतादिः परं चित्तेन मे रोचते प्रेम्णः सन्मधुरोज्ज्वलस्य हृदयं शृङ्गारलीलाकला वैचित्री परमावधिर्भगवतः पूजैव कापीशता ईशानी च सची महासुख तनुः शक्तिः स्वतन्त्रा परा श्रीवृन्दावननाथ पट्टमहिषी राधैव सेव्या मम राधादास्यं पास्य यः प्रयतते गोविन्दसङ्गाशया सोऽयं पूर्णसुधारुचेः परिचयं राकां विना काङ्क्षति किं च श्यामप्रवाहवारि लहरी बीजं नयेतां विदुः ते प्राप्यापि महामृताम्बुधिमहो बिन्दुं परं प्राप्नुयुः कैशोराद्भुतमाधुरीभरधुरीणां गच्छवीं राधिकां प्रेमोल्लासभराधिकां निरवधि ध्यायन्ति ये तद्धियः त्यक्ताः कर्मभिरात्मनैव भगवद्धर्मेऽप्यहो निर्ममाः सर्वाश्चर्यगतिं गता रसमयीं तेभ्यो महदभ्यो नमः लिखन्ति भुजमूलतो न खलु शङ्खचक्रादिकं विचित्रहरिमन्दिरं न रचयन्ति भालस्थले लसत्तुलसीमालिकां दधति कण्ठपीठेन वा गुरुर्भजनविक्रमात् कैहते महाबुद्धया कर्माणि श्रुतिबोधितानि नितरां कुर्वन्तु मां गूढाश्चर्यरसाः स्रगादि विषयान् गृह्णन्तु मुञ्चन्तु वा कैर्वा भावरहस्यपारगमतिः श्रीराधिका प्रेयसः किञ्चिज्जज्ञैरनुज्यतां बहिरहो भ्राम्यद्भिरन्यैरपि अलं विषयवार्तया नरककोटिबिभत्सया प्रथाश्रुतिकथाश्रमोऽवत बिभेमि कैवल्यतः परेश भजनोन्मदा यदि शुकादयः किं ततः परन्तु मम राधिका पदरसे मनो मज्जतु तत्सौन्दर्यं स च नववयो यौवन श्रीप्रवेशः सादृग्भङ्गी सचारसघनाश्चर्य वक्षोजकुम्भः सोऽयं बिम्बाधरमधुरिमा तत्स्मितं सा च वाणी सेयं लीलागतिरपि न विस्मर्यते राधिकायाः यल्लक्ष्मीसुखनारदादिपरमाश्चर्यानुरागोत्सवैः प्राप्तं त्वत्कृपयैव हि व्रजभृतां तत्किशोरीगणैः तत्कैङ्कर्यमनुक्षणाद्भुतरसं प्राप्तुं धृताशे मयि श्रीराधे नौकुञ्जनागरि कृपादृष्टिं कदा दास्यसि लब्ध्वा दास्यं तदतिकृपया मोहनस्वादितेन सौन्दर्यश्रीपदकमलयोर्लालनैः स्वापितायाः श्रीराधायाः मधुरमधुरोच्छिष्ट
पीयूषसारं भोजं भोजं नौ नौ रसानन्दमग्नः कदा स्यां यदि स्नेहाद् राधे दिशसि रतिलां पट्यपदवीं गतं मे स्वपृष्ठं तदपि मम निष्ठं शृणु यथा कटाक्षैरालोके स्मितसहचरैर्जातपुलकं समाश्लिष्यामुच्चैरथसा च रसै त्वत्पदरसं कृष्णः पक्षो नवकुवलयं कृष्णसारस्तमालो नीलाम्बोदस्तौ रुचिपदं नामरूपैश्च कृष्णा कृष्णे कस्मात् तौ विमुखता मोहनश्याममूर्ता इत्युक्त्वा त्वां प्रहसितमुखीं किन्नु पश्यामि राधे लीलापाङ्गतरङ्गितैर्विदिशो नीलोत्पला श्यामला दोलायत्कनकाद्रिमण्डलम्यो व्योमस्तनैस्तनवतीम् उत्फुल्लस्थलपङ्कजाम्यो भुवं राशे पदन्यासतः श्रीराधामनुधावतीं व्रजकिशोरीणां घटां भावये दृशौ त्वयि रसाम्बुधौ मधुरमीनवद्भ्राम्यतः स्तनौ त्वयि सुधासरस्यः चक्रवाकाव्यो मुखं सुरतरङ्गिणि त्वयि विकासहेमाम्बुजं मिलन्तु मयि राधिके तव कृपातरङ्गच्छटा कान्ताढ्याश्चर्यकान्ताकुलमणि कमलाकोटिकाम्यैकपादां भोजभ्राजन्ना नखेन्दुच्छलविलव भोजभ्राजन्नखेन्दु उच्चविलव विभवा काप्यगम्या किशोरी उन्मर्यादिप्रवृद्धप्रणयरस महाम्भोधिगम्भीरलीला माधुर्योजम्बिताङ्गी मयि किमपि कृपारङ्गमङ्गीकरोतु कलिन्दगिरिनन्दिनी पुलिनमालिते मन्दिरे प्रविष्टवनमालिना ललितकेलिलोलीकृते प्रतिक्षणचमत्कृताद्भुतरसैकलीलानिधे निधेहि मयि राधिके तव कृपातरङ्गच्छटां यस्यास्तेऽवत किङ्किरीषु बहुशः चाटूनिवृन्दाटवी कन्दर्पः कुरुते तवैव किमपि प्रेप्सुः प्रसादोत्सवं सान्द्रानन्दगणानुरागलहरी निस्यन्दिपादाम्बुज द्वन्द्वे श्रीवृषभानुनन्दिनी सदा वन्दे तव श्रीपदम् यज्जापः सक्रदेव गोकुलपतेराकर्षकस्तत्क्षणाद्यत्र प्रेमवतां समस्तपुरुषार्थेषु स्फुरेत्तुच्छता यन्नामाङ्कितमन्त्रजापन् परः प्रीत्या स्वयं माधवः श्रीकृष्णोऽपि तदद्भुतं स्फुरतु मे राधेति वर्णद्वयं कालिन्दीतटकुञ्जमन्दिरगतो योगीन्द्रवद्यत्पद ज्योतिर्ध्यानपरः सदा जपति यां प्रेमाश्रुपूर्णो हरिः केनाप्यद्भुतमुल्लसद्रति रसानन्देन सम्मोहितः सा राधेति सदा हृदि स्फुरतु मे विद्यापराद्वयक्षरा देवानामथ भक्तमुक्तसुहृदामत्यन्तदूरं च यत् प्रेमानन्दरसं महासुखकरं चोच्चारितं प्रेमतः प्रेम्णा कर्णयते जपत्यत मुदा गायत्यथालिस्वयं जल्पत्यश्रुमुखो हरिस्तदमृतं राधेति मे जीवनम्
यावाराधयति प्रियं व्रजमणिं प्रौढानुरागोत्सवैः संसिद्धयन्ति यदाश्रयेण हि परं गोविन्ति सख्युत्सुकाः यत् सिद्धिः परमापदैकरसवत्याराधनात्तेनुसा श्रीराधाश्रुतिमौलिशेखरलता नाम्नीमं प्रीयताम् गात्रे कोटितडिच्छवि प्रवीततानन्दच्छवि श्रीमुखे बिम्बोष्ठे नवविद्रुमच्छविकरे शतपल्लवैकच्छवे हेमाम्भोरुः कुड्मलच्छविकुच द्वन्द्वैर्विन्देक्षणं वन्दे तन्नौ कुञ्जकेलि मधुरं राधाभिधानं महः मुक्ता पङ्क्तिप्रतिमदशना चारुबिम्बाधरोष्ठे मध्ये क्षामा नौ रसावर्तगम्भीरनाभिः पीनश्रोणिस्तरुणिमं मस मुन्मेषलावण्यसिन्धु वैदग्धीनां किमपि हृदयं नागिरी पातु राधा स्निग्धा कुञ्चितनीलकेसि विदलद्बिम्बोष्ठिचन्द्रानने खेलत् खञ्जनगञ्जनाक्षिरुचिमन्नाशाग्रमुक्ताफले पीनश्रोणितनूदरिस्तनतटे अति अद्भुते राधे श्रीभुजबल्लिचारुबलये स्वं रूपमाविष्कुरु लज्जान्तः पटमारचय्य रचितस्माय प्रसूनाञ्चलौ राधाङ्गे नवरङ्गधाम्नि ललितप्रस्तावने यौवने श्रोणी हेमबरासने स्मरणप्रेणाध्यासिते मोहनं लीलापाङ्गविचित्रताण्डव कला पाण्डित्यमुन्मीलति सा लावण्यचमत्कृतिर्नववयोरूपं च तन्मोहनं तत्तत् केलिकलाविलासलहरी चातुर्यमाश्चर्यभूः नो किञ्चित् कृतमेव यत्र नानुतीर्णागो नवसम्भ्रमो राधा माधवयोः सकोऽपि सहजा प्रेमोत्सवः पातु वः येषां प्रेक्षां वितरति नवोदारगाढानुरागान् मेघश्यामो मधुरमधुरानन्दमूर्तिर्मुकुन्दः वृन्दाटव्यां सुमहिं चमत्कार कारुण्यहो किं तानि प्रेक्षेदद्भुत रसनिधानानि राधापदानि बलान्नीत्वा तल्पं किमपि परिरम्भ्याधरसुधां निपीय प्रोल्लिख्य प्रखर नखरेणस्तनभरं ततो निविन्यस्ते रसिक मणिना त्वत्करधृते कदा कुञ्जच्छिद्रे भवतु मम राधेऽनुनयनं करं ते पत्रालिं किमपि कुचयोः कर्तुमुचितं पदं ते कुञ्जे सुप्रियम् अविसरन्त्या अविश्रुतौ यदा वीक्षे राधे तदपि भविता किं शुभदिनं रहो गोष्ठीं श्रोतुं तौ निज विटेन्द्रेण ललितां करे धृत्वा त्वाम्बा नवरमणतल्पे घटयितुं रतामर्दशस्तं कचभरमथो संयमयितुं विदध्याः श्रीराधे मम किमधिकारोत्सवरसं रतामर्दस्रस्तं कचभरमथो संयमयितुं विदध्या श्रीराधे मम किमधिकारोत्सवरसं वृन्दाटव्यां नौ रसानन्द कुञ्जे निकुञ्जे गुञ्जद्भृङ्गी कुलमुखरिते मञ्जुप्रहासे अन्योन्यक्षेपणनिचयन् प्राप्तसङ्गोपनाद्यैः क्रीडज्जीयादृशिकमिथुनं
ललितकेलिकदम्बं रूपं शारदचन्द्रकोटिवदने धम्मिल्लमल्लिसृजा मामोदैर्विकलीकृतालिपटले राधे कदा तेऽद्भुतम् ग्रैवेयोज्ज्वल कम्बुकण्ठी मृदुदौर्वल्ली चलत्कङ्कणे वीक्षे पट्टदुकूलवासिनि रणन्मञ्जीरपादाम्बुजे इतो भयमितस्त्रपाकुलमितो यशः श्रीरितो हिनस्त्यखिलशृङ्खलामपि सखी निवासस्त्वया सगद्गदम् उदीरितं सुबहु मोहनाकाङ्क्षया कथमैश्वरी प्रहसितैः कदा मृड्यसे श्यामे चाटुरुतानि कुर्वती सहालापान् प्रणेत्री मया ग्रहणानि च दुकूलपल्लवमहो हुङ्कृत्य मां द्रक्ष्यसि बिभ्राणे भुजवल्लीमुल्लसितया रोमाश्रजालङ्कृतां दृष्ट्वा त्वां रसलीनमूर्तिं अथ किं पश्यामि हास्यं ततः अहो रसिकशेखरः स्फुरति कोऽपि वृन्दावने निकुञ्जनवनागिरी कुचकिशोरकेलीप्रियः करोतु सकृपां सखी प्रकटपूर्णनत्युत्सवो निजप्रियतमापदे रसमये ददातु स्थितम् विचित्रवरभूषणोज्ज्वल दुकूलशतकञ्चुकैः सखीभिरतिभूषिता तिलकगन्धमाल्यैरपि स्वयं च सकला कला सुकुशलीकृता नः कदा सुरासमधुरोत्सवे किमपि वेशयेत् स्वामिनी कदा सुमणिकिङ्किणीवलय नूपुरप्रोल्लसन् महामधुरमण्डलाद्भुत विलासरासोत्सवे अपि प्रणयिनो बृहद्भुज गृहीतकण्ठ्यो वयं परं निजरसेश्वरी चरणलक्ष्मीवीक्षामहे यद् गोविन्दकथा सुधारस हृदये चेतो मया जृम्भितं यद्वा तद्गुणकीर्तनार्चन विभूषाद्यैर्दिनं प्रापितं यद्यत् प्रीतिरकारि तत्प्रिय जनेष्वात्यन्तिकी तेन मे गोपेन्द्रात्मज जीवन प्रणयिनी श्रीराधिका तुष्यतु रहो दास्यं तस्याः किमपि वृषभानुर्व्रजवरी यशाः पुत्र्याः पूर्णप्रणय रसमूर्तेर्यदि लभे तदा नः किं धर्मैः किं सुरगणैः किं च विधिना किमीशेन श्यामप्रियमिलन् यत्नैरपि च किं चन्द्रास्ये हरिणाक्षि देवि सुनशेषेणाधरे सुस्मिते चिल्लक्ष्मी भुजवल्लिकम्बु रुचिर्ग्रीवे गिरीन्द्रस्तने भञ्जन्मध्ये बृहन्नितम्ब कदलीखण्डोरुपादाम्बुज प्रोन्मीलन्नखचन्द्रमण्डलिकदा राधे मया राध्यसे राधापादसरोजभक्तिमचलामुद्वीक्ष्य निष्कैतवां प्रीताः स्वं भजतोऽपि निर्भरमः प्रेम्णाधिकं सर्वशः आलिङ्गत्यथ चुम्बते स्ववदनात्ताम्बूलमाशीर्पयेत् कण्ठे स्वाम्बनमालिकामपि ममन्यस्येत् कदा मोहनः लावण्यं परमाद्भुतं रतिकला चातुर्यमत्यद्भुतं कान्तिः कापि महाद्भुता भरतनुर्लीला गतिश्चाद्भुता दृग्भङ्गी पुनरद्भुतादद्भुतमा यस्याः स्मितं चाद्भुतं
साराधाद्भुतमूर्तिरद्भुतरसं दास्यं कदा दास्यति भ्रमद्भ्रकुटिसुन्दरं स्फुरति चारुबिम्बाधरं ग्रहे मधुरहुंकृतं प्रणयकेलिकोपाकुलं महारसिकमौलिना सभय कौतुकं वीक्षितं स्मरामि तौ राधिके रतिकलासुखं श्रीमुखम् उन्मीलन्मुकुटच्छटा परिलसद्दिक्चक्रवालं स्फुरति केयूराङ्गदहार कङ्कणघटा निर्धूतरत्नच्छवे श्रोणीमण्डलकिङ्कणीकलरवं मञ्जीरमञ्जुध्वनिं श्रीमत्पादसरोरुहं भज मनोराधाभिधानं महा श्यामामण्डलमौलिमण्डनमणिः श्यामानुरागस्फुर द्रोमोद्भेदविभाविताकृतिरहो काश्मीरगौरच्छविः सातीवोन्मदकामकेलितरला मां पातु मन्दस्मिता मन्दारद्रुमकुञ्जमन्दिरगता गोविन्दपट्टेश्वरी उपास्य चरणाम्बुजे व्रजभृताङ्किशोरी गणैः महद्भिरपि पूरशै परिभाव्य भावोत्सवे अगाधरसधामनि स्वपदपदं सेवाविधौ विधेहि मधुरोज्ज्वलां विकृतिं ममाधीश्वरी आनम्राननचन्द्रमीरितदृगापाङ्क्षटान्मन्थरं किञ्चिदर्शि शिरोवगुण्ठनपटं लीलाविलासावधिम् उन्नीयालकमञ्जरीकररुहैरालक्ष्य सन्नागर श्याङ्गिङ्गं तौ राधिके सचकितालोकं कदा लोकये राकाचन्द्रो वराको यदनुपं रसानन्दकन्दाननिन्दोः तत्तादृक्चन्द्रिकाया अपि किमपि कलामातृकस्याणुतोऽपि यस्याः सोणाधरश्रीबिधृत नवसुधा माधुरी सारसिन्धुः शराधा कामबाधा विधुर्मधुपतिप्राणदा प्रीयतां नः राकानेकविचित्रचन्द्र उदिताः प्रेमामृतज्योतिषां वीचिभिः परिपूरयेद्गणितब्रह्माण्डकोटिं यदि वृन्दारण्यनिकुञ्जसीमनि तदा भासः परं लक्ष्यते भावेनैव यदा तदैव तुलये राधे तौ श्रीमुखं कालिन्दीकूलकल्पद्रुमतलनिलय प्रोल्लसत्केलिकन्दा वृन्दाटव्यां सदैव प्रकटतररहो वल्लवी भावभव्या भक्तानां हृत्सरोजे मधुररससुधास्यन्दिपादारविन्दा सान्द्रानन्दाकृतिर्नः स्फुरतु नौ नौ प्रेमलक्ष्मीर्मन्दा शुद्धप्रेमैकलीलानिधिरहः महातङ्कमङ्कस्थिते च पृष्ठे बिभ्रत्यद्भ्रस्फुरद् तुलकृपास्नेहमाधुर्यमूर्तिः प्राणालीकोटिनीराजितपद सुषमा माधुरी माधवेन श्रीराधा मां गाधामृत रसभरिते करहि दास्ये विसिञ्चेत् वृन्दारण्यनिकुञ्जसीमसु स्वानन्दरङ्गोत्सवैः माद्यत् अद्भुतमाधवाधरसुधा माध्वीकसंस्वादनैः गोविन्दप्रियवर्गदुर्गं सखी वृन्दैरनालक्षिता दास्यं दास्यति मे कदानुकृपया वृन्दावनाधीश्वरी मल्लीदामनिबद्धचारुकवरं सिन्दूररेखोल्लसत् सीमन्तं नवरत्नचित्रतिलकं गण्डोल्लसत्कुण्डलं निष्कग्रीवमुदारहारमरुणं बिभ्रददुकूलं नवं
निष्कग्रीवमुदारहारमरुणं बिभ्रददुकूलं नवं विद्युत्कोटिनिभं स्मरोत्सवमयं राधाख्यमीक्षे महः प्रेमोल्लासैकसीमा परं रसचमत्कार वैचित्र्यसीमा सौन्दर्यस्यैकसीमा किमपि नौभयोरूपलावण्यसीमा लीलामाधुर्यसीमा निजजन परमौदार्यवात्सल्यसीमा सा राधा सौख्यसीमा जयति रतिकलाकेलिमाधुर्यसीमा यस्यास्तत्सुकुमारसुन्दर पदोन्मीलन्नखेन्दुच्छटा लावण्यैकल्पोपजीवि सकलश्यामामणिमण्डलं शुद्धप्रेमविलासमूर्तिरधिकोन्मीलन्महामाधुरी ताराशारधुरीण केलिविभवा सा राधिका मे गतिः कलिन्दगिरिनन्दिनी सलिलबिन्दुसन्दोहभ्रन् प्रदुद्गतिरतिश्रमं मिथुनम् अद्भुतक्रीडया अमन्दरसतुन्दिलभ्रमर वृन्दाटवी निकुञ्जवरमन्दिरे किमपि सुन्दरं नन्दति व्याकोशेन्दीवरविकसिता मन्दहेमारविन्दं श्रीमन्निस्यन्दनरति रसान्दोलिकन्दर्पकेलि वृन्दारण्ये नवरससुधास्यन्दि पादारविन्दम् ज्योतिर्द्वन्द्वं किमपि परमानन्दिकन्दं चकास्ति ताम्बूलं क्वचिदर्पयामि चरणौ संवाहयामि क्वचित् मालाद्यैः परिमण्डये क्वचिद् अहो संबीजयामि क्वचित् कर्पूरादिसुभाषितं क्वच पुनः सुस्वादुचाम्भोमृतम् पायाम्येव गृहे कदा खलु भजे श्रीराधिका माधवौ प्रत्यङ्गोच्छलदुज्ज्वलामृत रसप्रेमैकपूर्णाम्बुधिः लावण्यैकसुधानिधिः पुरुकृपावात्सल्यसाराम्बुधिः तारुण्यप्रथमप्रवेशविलसन् माधुर्यसाम्राज्यभू गुप्तः कोऽपि महानिधिर्विजयते राधा रसैकावधिः यस्याः स्फूर्जत्पदनखमणिज्योतिरेकच्छटायाः सान्द्रप्रेमामृतरस महासिन्धुकोटिर्विलासः सा चेत् राधा रचयति कृपादृष्टिपातं कदाचित् मुक्तिस्तुच्छी भवति बहुशः प्राकृता प्राकृतश्रीः कदा वृन्दारण्ये मधुरमधुरानन्दरसदे प्रियेश्वर्याः केलीभवन् नवकुञ्जानि मृगये कदा श्रीराधायाः पदकमलमाध्वीकलहरी परिवाहैश्चेतौ मधुकरम् अधीरं मदयिता राधा केलिनिकुञ्जवीथिषु चरन् राधाभिधामुच्चरन् राधायाः अनुरूपमेव परमं धर्मं रसेनाचरन् राधायाश्चरणाम्बुजं परिचरन्नानोपचारैर्मुदा करहिष्यां श्रुतिशेखरो परिचरन्नाश्चर्यचर्यां चरन् यातायातसतेन सङ्गमितयोरन्योन्यवक्त्रोल्लसत् चन्द्रालोकन् सम्प्रभूत बहुलानङ्गाम्बुधिच्छोभयोः अन्तः कुञ्जकुटीरतल्पगतयोर्देव्याद्भुतक्रीडयोः राधामाधवयोः कदा नु शृणुयां मञ्जीरकाञ्चीध्वनिम् अहो भुवनमोहनं मधुरमाधवीमण्डपे मधुत्सवसमुत्सुकं किमपि नीलपीतच्छवि
विदग्धमिथुनं मिथो दृढतरानुरागोल्लसन् मदं मदयिते कदाचिरतरं मदीयं मनः राधानाम सुधारसं रसयितुं जिह्वास्तु मे बिहुवला पादौ तत्पदकाङ्कितासु चरतां वृन्दाटवीवीथिषु तत्कर्मैव करः करोतु हृदयं तस्याः पदं ध्यायता तद्भावोत्सवतः परं भवतु मे तत्प्राणनाथे रतिः मन्दीकृत्य मुकुन्द सुन्दरपदद्वन्द्वारविन्दामल प्रेमानन्द ममन्द मिन्दुतिलकाद्युन्मादकन्दं परं राधाकेलिकथारसाम्बुधिचलद्बीचिभिरान्दोलितं वृन्दारण्यनिकुञ्जमन्दिरवरालिन्दे मनोनन्दतु राधानामैव कार्यं यनुदिनमिलितं साधनाधीशकोटिः त्याज्यो नीराजराधापदकमलसुधा तत्सत्पुमर्थाग्रकोटिः राधापदाब्जलीला भुवि जयति सदा मन्दमन्दारकोटिः श्रीराधा किङ्करीणां लुठति चरणयोरद्भुता सिद्धिकोटिः मिथो भङ्गी कोटिप्रहद अनुरागामृतरसो तरङ्गभ्रूभङ्गक्षुभित बहिरव्यन्तर्मुहु मदाघूर्णन्नेत्रं रचयति विचित्रां रतिकला विलासं तत्कुञ्जे जयति नवकैशोरमिथुनं काचिद् वृन्दावन नवलता मन्दिरे नन्दसूनोः द्रव्यदोष्कन्दलदृढपरीरम्भनिष्पन्दगात्री दिव्यानन्दाद्भुतरसकलाः कल्पयन्त्या विरास्ते सान्द्रानन्दामृतरसघन प्रेममूर्तिः किशोरी न जानीते लोकं न चा निगमजातं कुलपरं पराम्बा नो जानात्यहः न सतां चापि चरितम् रसं राधायामा भजते किल भावं व्रजमणौ रहस्ये तद्यस्यत् स्थितरपि न साधारणगतिः ब्रह्मानन्दैकवादाः कतिचन भगवद्वन्दनानन्दमत्ताः केचित् गोविन्दसख्याद्यनुपं परमानन्दमन्येष्वदन्ते श्रीराधा किङ्करीणां त्वखिल सुखचमत्कारसारैकसीमा तत्पादाम्भोजराजन्नखमणि विलज्योतिरेकच्छटापि न देवैर्ब्रह्माद्यैर्न खलु हरिभक्तैर्न सुहृदा दिभिर्यद्वै राधा मधुपति रहस्यां सुविदितं तयोर्दासी भूत्वा तदुपचित केलीरसमये दुरन्ताः प्रत्याशा हर हर दृशोर्गोचरयितुम् त्वयि श्यामे नित्ये प्रणयिनि विदग्धे रसनिधौ प्रिये भूयो भूयः सुदृढमतिरागो भवतु मे इति प्रेष्ठेनोक्ता रमण मम चित्ते तव वचो वदन्ती तिस्मीरा मम मनसि राधा विलसतु सदानन्दं वृन्दावन नवलता मन्दिरवरे स्वमन्दैः कन्दर्पोन्मदरतिकला कौतुकर्षं किशोरं तज्ज्योतिर्युगलमतिघोरं मम भवं ज्वलज्ज्वालं शीतैः स्वपदमकरन्दैः शमयतु उन्मीलन्नौ मल्लिदां विलसद्धं मिल्लभारे बृहत् श्रोणीमण्डलमेखलाकलरवे सिञ्जित सुमञ्जीरिणी केयूराङ्गदकङ्कणावलि लसद्दौर्वल्लिदीप्तिच्छटे हेमाम्भोरुः कुड्मलस्तनिकदा राधे दृशा पीयसे अमर्यादोन्मीलतसुरत रसपीयूषजलधेः सुधाङ्गैरुत्तुङ्गैरिव किमपि दोलायिततनुः स्फुरन्ति प्रेयोऽङ्के स्फुट कनकपङ्केरुहमुखी
सखी नाम्नो राधे नयन सुखमाधास्यसि कदा चरन्तीव प्रत्यक्षरमनुपं प्रेम जलधिं सुधाधारा वृष्टिरिव विदधति श्रोतपुटयो रसार्द्राशन् मृद्वी परं सुखदासीतलतरा भवित्री किं राधे तौ सह मया कापि सुकथा अनुलिख्यानन्तानपि सत्पराधान् मधुपतिः महाप्रेमा विष्टस्तौ परं देयं विमृशति तवैकं श्रीराधे गृणत इह नामामृतरसं महिम्नः कः सीमां स्पृशति तौ दास्यैकमनसाम् ललितनौ लवङ्गोदार कर्पूरपूरं प्रियतममुखचन्द्रोदगेण ताम्बूलखण्डं घनपुलककपोलास्वादयन्ती मदास्यैर्पयतु किमपि दासी वत्सला कर्हि राधा सौन्दर्यामृतराशिरद्भुतमहालावण्यलीलाकला कालिन्दी वरवीचडम्बर परिस्फुर्जत्कटाक्षच्छवि सकापि स्मरकेलिकोमलकला वैचित्र्यकोटिस्फुरत् प्रेमानन्दघनाकृतिर्दिशतु मे दास्यं किशोरीमणि दुकूलमतिकोमलं कलयदेव कौसुम्भकं निवद्य मधुमल्लिका ललितमाल्यधम्मिल्लकं बृहत्कटितटस्फुरन्मुखर्मेखलालङ्कृतं कदा नु कलयामि तत्कनकचम्पकाभं महः कदा रासे प्रेमोन्मदरसविलासेऽद्भुतमये दिशोर्मध्ये व्राजन्मधुपते सखी वृन्दवलये मुदान्तः कान्तेन स्वरचितमहालास्यकलया निषेवे नृस्यन्तीं व्यजन नवताम्बूलसकलैः प्रस्रमर्पटवासे प्रेमसीमा विकासे मधुरहासे दिव्यभूषाविलासे पुलकितदयितांसे सम्बलदबाहुपाशे तदतिललितरासे करहि राधामुपासे यदि कनकसरोजं कोटिचन्द्रांशुपूर्ण नौ नौ मकरन्दसन्धिसौन्दर्यधाम भवति लसित चञ्चत्खञ्जन् द्वन्द्वमास्यं तदपि मधुरहास्यं दत्तदास्यं न तस्याः मुधाकरं प्रतिपद स्फुरन्माधुरी धुरीणनौ चन्द्रिका जलधितुन्दिलं राधिके अतृप्तहरिलोचनद्वय चकोरपेयं कदा रसाम्बुदिशमुन्नतं वदन् चन्द्रमीक्षे तव अङ्गप्रत्यङ्गरिङ्गन् मधुरतरमहाकीर्तिपीयूषसिन्धो रिन्दोः कोटिर्विनिन्दद्वदनमति मदालोलनेत्रं दधत्याः राधायाः शौकुमार्याद्भुत ललिततनोः केलिकल्लोलनीनाम् आनन्दस्यन्दिनीनां प्रणयरसमयान् किं विगाहे प्रवाहान् मत्कण्ठे किं नखरशिखया दैत्यराजोऽस्मिनाहं मयिवं पीडां कुरुकुचतटे पूतनानाहमस्मि इत्थं कीरैरनुकृतवचः प्रेयसा सङ्गतायाः प्रातः श्रोष्ये तौ सखि कदा केलिकुञ्जे मृजन्ते जागृतस्वप्नेषु सुषुप्तिषु स्फुरतु मे राधापदाब्जच्छटा वैकुण्ठे नरकेऽथवा मम गतिर्नान्यास्तु राधां विना राधा केलिकथासु दाम्बुधिमहाबीचिभिरान्दोलितं कालिन्दी तटकुञ्जमन्दिरवरालिन्दे मनो विन्दतु अलिन्दे कालिन्दी तटनौलता मन्दिरगते रतामर्दोद्भूतश्रमजलबारापूर्णवपुषोः सुखस्पर्शेनामीलितनयनयोः शीतमतुलं कदा कुर्यासंबीजनमहः राधामुर्भिदोः क्षणं मधुरगानतः क्षणं मन्दहिन्दोलतं क्षणं कुसुम
वायुतः सुरतकेलिशिल्पैः क्षणम् अहो मधुरसदरस प्रणयकेलिवृन्दावने विदग्धवर्णाङ्गिरीरसिकशेखरौ खेलतः अद्य श्यामकिशोरमौलिरहः प्राप्तोरजन्यामुखे नीत्वा तां करयोः प्रगृह्य सहसा निपाटवीं प्राविशत् शोष्ये तल्पमिलन्महारति भरे प्राप्तेऽपि सीत्कारितं तद्वाचा सुखतर्जनं किं हरे स्वश्रोत्ररन्ध्राश्रितम्। श्रीमद्राधे त्वमथ मधुरं श्रीयशोदाकुमारे प्राप्ते कैशोरकमति रसाद्बल्गसे साधुयोगम् इत्थं बाले महसि कथया नित्यलीला वयं श्री जाता वेशा प्रकटसहजा किन्नु दृश्या किशोरी एकं काञ्चन चम्पकच्छविपरं नीलाम्बुदश्यामलं कन्दर्पोत्तरलं तथैकम् अपरं नैवानुकूलं बहिः किञ्चैकं बहुमानभङ्गिरस बच्चाटोन्निकुर्वत्परं वीक्षे क्रीडनिकुञ्जसीम्नि तद्धो द्वन्द्वं महामोहनम् विचित्ररतिविक्रमं दधद अनुक्रमादाकुलं महामदनवेगतो निवृत्तमञ्जुकुञ्जोदरे अहो विनिमयन्नवं किमपि नीलपीतं पटं मिथो मिलितमद्भुतं जयति पीतनीलं महः करे कमलम् अद्भुतं प्रमेयतोर्मिथो सार्पित स्फुरत् पुलकदोर्लतायुगलयोः स्मरोन्मत्तयोः साहसरसपेशलं मदकरीन्द्रभङ्गिसतैः गतिं रसिकयोर्द्वयोः स्मरत् चारुवृन्दावने खेलन्मुग्धाक्षिमीनस्फुरदधरं खेलन्मुग्धाक्षिमीनस्फुरदधरमणि विद्रुं श्रोणिभार दीपायामोत्तरङ्ग स्मर कलभकटाटोपवक्षोरुहायाः गम्भीरावर्तनाभैर्वहल हरिमहाप्रेम पीयूषसिन्धोः श्रीराधायाः पदाम्भोरुह परिचरणे योग्यतामेव मृगे विच्छेदाभासमानादहः निमिषतो गातविशंसनादौ चञ्चत्कल्पाग्निकोटिज्वलितमेव भवेद्बाह्यम् अभ्यन्तरं च गाढस्नेहानुबन्धग्रथितमिव तयोरद्भुतप्रेममूर्त्योः श्रीराधामाधवाख्यं परमिः मधुरं तद्वयं धाम जाने कदा रत्तिन्मुक्तं कचभरमहं संयमयिता कदा वा सन्धास्ये त्रुटित नवमुक्तावलिमपि कदा वा कस्तूर्यास्तिलकम् अपि भूयो रचयिता निकुञ्जान्तर्व्रते नवरति रणे यौवनमणेः किं ब्रूमोऽन्यत्र कुण्ठीकृतक जनपदे धाम्न्यपि श्रीविकुण्ठे राधा माधुर्ये वेत्ता मधुपतिरथ तन्माधुरीं वेत्ति राधा वृन्दारण्यस्थलीयं परं रस सुधा माधुरीणां धुरीणां तद्वन्द्वं स्वादनीयं सकलमपि ददौ राधिका किङ्किरीभ्यः लसद्वदन् पङ्कजानौ गम्भीरनाभिभ्रमा नितम्बपुलिनोल्लसन्मुखरकाञ्चिकादम्बिनी विशुद्धरसवाहिनी रसिकसिन्धुसङ्गोन्मदा सदा सुरतरङ्गिणी जयति कापि वृन्दावने अनङ्गनवरङ्गिणी रस्तरङ्गिणी सङ्गतां ददत् सुखसुधामये स्वतनुनिर्धौ राधिकाम् अहो मधुपकाकली मधुर माधवी मण्डपे स्मरक्षुभितमेधिते सुरतसीधुमत्तं महः
रोमाली मिहिरात्मजा सुललिते बन्धूक बन्धुप्रभा सर्वाङ्गे स्फुटचम्पकच्छ विरहो नाभिसरः शोभना वक्षोजस्तौ कालसद् भुजलता सिञ्जापतच्छुङ्कृतिः श्रीराधा हरते मनो मधुपतेरन्येव वृन्दाटवी राधा माधवयोर्विचित्रसुरतारम्भे निकुञ्जोदर स्रस्तप्रस्तरसङ्गतैर्वपुरलं कुर्विङ्गरागैः कदा तत्रैव त्रुटिताः सजो निपतिताः सन्धाय भूयः कदा कण्ठे धारयितास्मि मार्जनकृते प्रातः प्रविष्टास्म्यहं श्लोकान् प्रेष्ठयशोऽङ्कितान् ग्रहे सुकानध्यापयित्कर्हिचिद् गुञ्जामञ्जुलहारबर्हमुकुटं निर्माति काले क्वचित् आलिख्य प्रियमूर्तिमाकुलकुचौ सङ्घट्टयेद्वा कदा प्येवं व्यापृतिभिर्दिनं नयति मे राधा प्रियस्वामिनी प्रेयः सङ्गसुधा सदानुभविनी भूयो भवद्भाविनी लीला पञ्चमरागिनी रतिकलाभङ्गी सतोद्भाविनी कारुण्यद्रवभाविनी कटितटे काञ्चीकलाराविणी श्रीराधैव गतिर्ममास्तु पदयोः प्रेमामृतस्राविणी कोटीन्दुच्छविहासिनी नौषुधा सम्भार सम्भाषिणी वक्षोजदितैन हेमकलश श्रीगर्भनिवासिनी चित्रग्रामनिवासिनी नौ नौ प्रेमोत्सवोल्लासिनी वृन्दारण्यविलासिनी किमुरहो भूयाद्रुदुल्लासिनी कदा गोविन्दाराधन ललितताम्बूलशकलं मुदास्वादं स्वादं पुलकिततनुर्मे प्रियसखी दुकूलेनोन्मीलन्नौ कमल किञ्जल्करुचिना निवीताङ्गी सङ्गीतकनिजकलाः शिक्षयति मां लसद्दसनमौक्तिकप्रवर कान्तिपूरस्फुरन् मनोज्ञनौ पल्लवाधरमणिच्छटा सुन्दरं चरणमकरकुण्डलं चकितचारुनेत्राञ्चलं स्मरामि तौ राधिके वदन्मण्डलं निर्मलं चलत्कुण्डलं चलत्कुटिलकुन्तलं तिलकशोभिभालस्थलं तिलप्रशौनासिकापुटविराजिमुक्ताफलं कलङ्करहितामृतच्छविसमुज्ज्वलं राधिके तवातिरतिपेशलं वदन्मण्डलं भावये पूर्णप्रेमामृतरस समुल्लास सौभाग्यसारं कुञ्जे कुञ्जे नवरतिकला कौतुके नाट्यकेली उत्फुल्लेन्दीवरकनकयोः कान्तिचौरं किशोरं ज्योतिर्द्वन्द्वं किमपि परमानन्दकन्दं चकास्ते ययोन्मीलतकेली विलसित कटाक्षैककलया क्रतो वन्दी वृन्दा विपिनकलभेन्द्रो मदकलः जडीभूतः क्रीडामृग इव यदा ज्ञालौकृते कृतिनः सा राधा शिथिलयतु साधारणगतिम् श्री गोपेन्द्र कुमार मोहन महाविद्येश्वरन माधुरी सारस्फार रसाम्बुराशि सहज प्रस्यन्ति नेत्रांचले कारुण्यार्द्र कटाक्ष भंगि मधुर स्मरेरा नाम भोरुहे कारुण्यार्द्र कटाक्ष भंगि मधुर स्मेरानन आम्भोरुहे हा हा स्वामिनि राधिके मयि कृपा दृष्टि मनांग निक्षिपि ओष्ठप्रान्तोच्छलित दयितोद्गीर्ण ताम्बूल रागानुच्चैर्निजरचितया चित्रभङ्ग्यो नयन्ति तिर्यग्रीवारुचिररुचिरोदञ्चदा कुञ्चितभ्रू प्रेयः पार्श्वे विपुलपुलकैर्मण्डिता भाति राधा किं रे धूर्तप्रवरनिकटं यासि नः प्राणसख्या नूनं बाला कुचतटकरस्पर्शमात्रा द्विमुह्येत
इत्थं राधे पथिपतिरसान्नागरं तेनुलग्नं क्षिप्त्वा भङ्ग्या हृदयम् उभयोः करैः सम्मोहयिष्ये कदा वा राधायाः पदकमलम् आयोज्य हृदये दैशं निःशेषं नियतमिह कदा वा गोविन्द सकलसुखदः प्रेमकरणा धनन्ये धन्ये वैश्वमुपनयेत् स्मरकलां कदा वा प्रोद्दां स्मर स्मर संरम्भरभस प्ररूढस्वेदाम्भाः प्लुतलुलितचित्राखिलतनु गतौ कुञ्जद्वारे सुखमरुति संबीज्य परया मुदाहं श्रीराधारसिकतिलकौ स्यां सुकृतिनी मिथः प्रेमावेशाद्गणपुलक दौर्वल्यरचित प्रगाढाश्लेषेणोत्सव रसभरोन्मीलितदृशौ निकुञ्जक्लृप्ते वैनव कुसुमतल्पेधिशयितौ कदा पथसंवाहादिभिर्हं धीशौ नु सुखये मदारुणविलोचनं कनकदर्पकामोचनं महाप्रणयमाधुरीरसविलास नित्योत्सुकं लासन्नौ वयः श्रिया ललितभङ्गिलीलामयं हृदा तदहम् उद्वहे किमपि हेमगौरं महः मदाघूर्णन्नेत्रं नवरतिरसावेशविवशो उल्लसद्गात्रं प्राणप्रणये परिपाट्यां परतरं मिथो गाढश्लेषाद्वलयमिव जातं मर्कत धृतस्वर्णच्छायं स्फुरतु मिथुनं तन्मम हृदये परस्परं प्रेमरसे निमग्नं शेषसम्मोहनं रूपकेलि वृन्दावनान्तर्नौ कुञ्जगेहे तन्नीलपीतं मिथुनं चकास्ते आशाश्रिदास्यं ब्रजभानुजायास्तीरे समध्याश्च भानुजायाः कदा नु वृन्दावनकुञ्जवीथीष्वं नु राधे ह्यतिथिर्भवेयं कालिन्दी तटकुञ्जे पुञ्जीभूतरसामृतं किमपि अद्भुतकेलिनिधानं निरवधि राधाभिधानम् उल्लसति प्रीतिरिव मूर्तिमती रससिन्धोः सारसम्पदेव विमला वैदग्धीनां हृदयं काचन वृन्दावनाधिकारिणी जयति रसघनमोहनमूर्तिं विचित्रकेलिमहोत्सव उल्लसितिं राधाचरणविलोडितरुचिरशिखण्डं हरिवन्दे कदा गायं मधुरमधुरीत्या मधुभिदः चरित्राणि स्फारामृतरस विचित्राणि बहुशः व्रजन्ति तत्केलीभवनम् अभिरामं मलयज्जटाभिः सिञ्चन्तीं रसहृदनिमग्नास्मि भविता उदञ्चद रोमाञ्चप्रचय खचिताम्बे पथुमतीं तदानां श्रीराधामतिमधुरलीलामयतनुं कदा वा कस्तूर्या किमपि रचयन्तीव कुचयोर्विचित्रां पत्रालीमहमहः वीक्षे सुकृतिनी क्षणशीत्कुर्वन्ति क्षणमथ महाबेपथुमतीं क्षणं श्यामेत्यमुं विलम्पन्ति पुलकिता महाप्रेमा कापि मदनोद्दां रसदा सदानन्दामूर्तिर्जयति वृषभानोः कुल्मणि यस्याः प्रेमघना कृते पदनखजोत्सना वरस्नापित स्वान्तानां समुदेति कापि सरसा भक्तिश्चमत्कारिणी सा मे गोकुलभूपनन्दनमनश्चोरी किशोरी कदा दास्यं दास्यति सर्ववेदशिरसायं तद्रहस्यं परं कामं तुलिकया करेण हरिणाया लक्तकैरङ्किता नानाकेलिविदग्धगोपरमणी वृन्दे तथा वन्दिता या संगुप्ततया तथोपनिषदां हृद्येव वेद्योतते सा राधाचरणद्वयी मम गतिर्लास्यैकलीलामयी
सान्द्र प्रेम रसौघवर्षिणि नभोन्मीलन महामाधुरी साम्राज्यैकधुरीण केलिविभवत्कारुण्यकल्लोलिनी श्रीवृन्दावन चन्द्रचित्तहरिणी बन्धुस्फुरद्वागुरे श्रीराधे नवकुञ्जनागिरी तौ क्रीतास्मि दास्योत्सवैः श्रीदापुरः कुसुमचैनैर्दूरतः कण्टकाङ्को बक्षोजेष्यास्तिलकविलयो हन्तधर्माम्भसैव ओष्ठः सख्याः हिमपवनतः सव्रणो राधिकेते क्रूराश्वेवं स्वघटितमहो गोपये पृष्ठसङ्गं पातं पदकमलयोः कृष्णभङ्गेण तस्याः स्मेरास्येन्दोर्मुकुलित कुचद्वन्द्वहेमारविन्दं पीत्वा वक्त्राम्बुजमतिरसान्नो नमन्तः प्रवेष्टु मत्यावेशान्नखरशिखया पाट्यमानं किमीक्षे अहो ते मे अनुपम रास स्थलमिदं गिरिद्रोणी सैव स्फुरतिरतिरङ्गे प्रणयिनी नवीक्षे श्रीराधां हर हर कुतोऽपीति शतधा विदीर्येत प्राणेश्वरी मम कदा हन्त हृदयं यैवाभूत्कुञ्जे नवरतिकलामोहन्तनो रहोत्रैवा नृत्यदयितसहिता सारसनिधि इति स्मारं तव चरितपीयूषलहरीं कदा श्याम श्रीराधे चकित इह वृन्दावन भुवि श्रीमद्बिम्बाधरे ते स्फुरति नवसुधा माधुरी सिन्धुकोटिः नेत्रान्तस्ते विकीर्णाद्भुतकुसुम धनुश्चण्ड सत्काण्डकोटिः श्रीवक्षोजे तवाति प्रमद रसकलासार सर्वस्वकोटिः श्रीराधे त्वत्पदाब्जात श्रवति निरवधि प्रेम पीयूषकोटिः सान्द्रानन्दोन्मदरसघन प्रेम पीयूषमूर्तेः श्रीराधायाः अथ मधुपतेः सुप्तयोः कुञ्जतल्पे कुर्वाणाहं मृदु पदाम्भोज संवाहनानि शय्यान्ते किमपि पतितः प्राप्ततन्द्रा भवेयं राधापादारविन्दोच्छलितनौरस प्रेम पीयूषपुञ्जे कालिन्दी कूलकुञ्जे हृदि कलित महोदार माधुर्य भावः श्रीवृन्दारण्यवीथि ललितरतिकला नागरीं तां गरीयो गम्भीरैकानुरागां मनसि परिचरन् विस्मृतान्यः कदा स्याम् अदृष्ट्वा राधाङ्के निमिषमपि तं नागरमणिं तया वा खेलन्तं ललितानङ्गकलया कदाहं दुःखाब्धौ सपदि पतिता मूर्छितवती न तामाश्वास्यार्तां सुचिरमनुशोचे निजदशां भूयो भूयाः कमलनयने किं मुदा वार्यते सौ वाङ्मात्रेऽपि त्वदनुगमनं न त्यजत्येव धूर्तः किञ्चिद् राधे कुरुकुचतटी प्रान्तमस्य मृदीयश्चक्षुर्द्वारा तमनुपतितं चूर्णतामेतु चेतः किं वा नस्तैः सुशास्त्रैः किमथ तदुतैर्वर्त्मभिः सद्गृहीतैः यत्रास्ति प्रेममूर्ते नहि महिमसुधा नापि भावस्तदीयः किं वा वैकुण्ठलक्ष्म्याप्यहः परमया यत्र मे नास्ति राधा किन्त्वाशाप्यस्तु वृन्दावनभुवि मधुरा कोटिजन्मान्तरेऽपि श्यामा श्यामेत्यनुपं रसा पूर्णवर्णैर्जपन्ति स्थित्वा मधुरोत्तारमुच्चारयन्ति मुक्तास्थूलान्नयन गलितानश्रुबिन्दून् वहन्ति ह्रस्यद्रोमा प्रतिपदचमत्कुर्वती पातु राधा ताद्रङ्गमूर्तिः ब्रजपतिसुतः पादयोर्मे पतित्वा दन्ताग्रेणाथ धृततृणकं काकुवादान् ब्रवीति नित्यं चानुव्रजति कुरुते सङ्गमायोद्यमं चेत्युद्वेगं मे प्रणयिनी किमावेदयं नु राधे चलल्लीलागत्या कुचिदनु चलद्दंसमिथुनं क्वचित् केकिन्यग्रे कृतनटन् चन्द्रक्यनुकृति लताश्लिष्टं साखिप्रवरमनुकुर्वत् क्वचिदहो विदग्धद्वन्द्वं तद्रमत इह वृन्दावन भुवि
व्याकुशेन्दीवराष्टापद कमलरुचाहारिकान्त्याश्वया यत्कालिन्दीयं सुरभिमनिलं शीतलं सेवमानं सान्द्रानन्दं नौ रसं प्रोल्लसत्केलिवृन्दं ज्योतिर्द्वन्द्वं मधुरमधुरं प्रेमकन्दं चकास्ति कदा मधुरशारिकाः स्वरपद्यमध्यापयत् प्रदाय करतालिकाः क्वचन्नर्तयत् केकिनं क्वचित् कनकवल्लरीव्रततमाललीलाधनं विदग्धमिथुनं तदद्भुतम् उदेति वृन्दावने पत्रालीं ललितां कपोलफलके नेत्राम्बुजे कज्जलम् रङ्गं बिम्बफलाधरे च कुचयोः काश्मीरजालेपनं श्रीराधेनौ सङ्गमाय तरले पादाङ्गुले पङ्क्तिषु न्यस्यन्ति प्रणयादलक्तकरसम्पूर्णा कदा श्यामहं श्रीगोवर्धन एकेव भवता पाणौ प्रयत्नादृतौ राधावश्मणिहेम शैलयुगले दृष्टेऽपि ते स्याद्वयं तद्गोपेन्द्रकुमार मा कुरु वृथा गर्वं परिहासतः करेवं वृषभानुनन्दिनी तौ प्रेयां समाभाषे अनङ्गजयमङ्गलध्वनित किङ्किणी डिण्डिमः स्तनादिवरताडनयनकरदन्तघातयुतः अहो चतुर्नागिरीनौ किशोरयोर्मञ्जुले निकुञ्जनिलयाजरे रतिरणोत्सवे जृम्भते यूनोर्वीक्ष्य दृशोः रण्वाना चकितेन सञ्चितमहारत्नस्तनं चाप्युरः सा काचिद् वृषभानुवेश्मनि सखी माला सुबालावली मौलिः खेलति विश्वमोहन्महासारूप्यमाचिन्वती ज्योतिः पुञ्जद्वयमिदमहो मण्डलाकारमस्या वक्षस्योन्मादयति हृदयं किं फलत्यन्यदग्रे भ्रूकोदण्डं न कृतघटनं सत्कटाक्षौघबाणैः प्राणान् हन्यात् किमु परमतो भावि भूयो न जाने भो श्रीदामन् सुबलवृषभस्तोक कृष्णार्जुनाद्याः किं वो दृष्टं मम नु चकिता द्रगता नैव कुञ्जे काचिद्देवी सकलभुवना प्लाविलावण्यपूरा दूरा देवाखिलमहरत प्रेयसो वस्तु सख्युः गता दूरे गावो दिनमपि तुरीयान् सम्भज द्वयं दातु छातास्तौ च जननी वर्तुमनयना अकस्मात् तुष्णीके सजलनयने दीनवदने लुठत्यस्यां भूमौ त्वयि न हि वयं प्राणिनिस्वः नासाग्रे नवमौक्तिकं सुरुचिरं स्वर्णोज्ज्वलं बिभ्रति नानां भङ्गिरनङ्गरङ्गबिलसल्लीलातरङ्गावलिः राधे त्वं प्रविलोभय व्रजमणिं रत्नच्छटा मञ्जिरी चित्रोदञ्चितकञ्चुकस्थगितयोर्वक्षोजयोः शोभया अप्रेक्षे कृतनिश्चयापि सुचिरं वीक्षेत दृक्कोणतो मौने दार्ढ्यमुपाश्रितापि निगदेतामेवायाहीत्यहो अस्पर्शेषु धृताशयापि करयोर्धृत्वा बहिर्यापयैर्राधायाः इति मानदस्थितिमहं प्रेक्षे हसन्ति कदा रसागाधे राधा हृदि सरसि हंसः करतले लशद्वंशश्रोतस्यमृत गुणसङ्गप्रतिपदं चलत्पिञ्छोऽन्तस्तंसः सुरचितवतंसः प्रमदया स्फुरद्गुञ्जागुच्छा सहिरसिकमौलिर्मिलतु माम् अकस्मात् कस्याश्चिन् नौवशनमाकर्षति परां मुरल्याधम्मिल्ले स्पृशति कुरुतेऽन्याकरधृतिं पतन्नित्यं राधापदकमलमूले व्रजपुरे तदित्थं वीथिषु भ्रमति सा महालम्पटमणि एकस्या रतिचौर एव चकितं चान्यास्तनान्ते करं कृत्वा कर्षति वेणुनान्यसदृशोधम्मिल्लमल्लीसृजं दत्तेन्याम्बुजवल्लिमुत्पुलिकितां सङ्केतयत्यन्यया राधायाः पदयोर्लुठत्येमं
त्यलममुं जाने महालम्पटं प्रियांसे निक्षिप्तोत्पुलकभुजदण्डः क्वचिदपि भ्रमन् वृन्दारण्ये मदकल्करेन्द्राद्भुतगतिः निजां व्यञ्जन्यद्भुतसुरतशिक्षां क्वचिदहो रहः कुञ्जे गुञ्जाध्वनितमधुपे क्रीडति हरि दूरे षष्ट्यादिवार्ता न कलयति मनाङ्गनारदादीन् स्वभक्तान् श्रीदामाद्यैः सुहृदभिर्न मिलति हरति स्नेहवृद्धिं स्वपित्रोः किन्तु प्रेमैकसीमां मधुररससुधा सिन्धुसारैरगाधां श्रीराधामेव जानन् मधुपतिर्निशं कुञ्जवीथिमुपास्ते सुस्वादुसुरसतुन्दिलमिन्दीवरवृन्दसुन्दरं किमपि अधिवृन्दाटविनन्दति राधा वक्षोजम्भूषणं ज्योति कान्तिः कापि परोज्ज्वला नौ मिलिच्छि चन्द्रे कोद्भासिनी रामाद्याद्भुतवर्णकाञ्चितरुचिर्नित्याधिकां गच्छभिः लज्जानमृतनुः स्मयेन मधुरा प्रीणाति केलिच्छटा सन्मुक्ताफलचारुहारसुरुचिः स्वात्मार्पणेनाच्युतम् यन्नारदाजेशशुकैरगम्यं वृन्दावने मञ्जुलमञ्जुकुञ्जे तत्कृष्णचेतोहरणैकविज्ञं मत्रास्ति किञ्चित् परमं रहस्यं लक्ष्म्यायश्च न गोचरी भवति यन्नापुः सखायः प्रभो सम्भाव्योऽपि विरञ्चि नारदशिवस्वायम्भुवादेन यः यो वृन्दावननागिरिपशुपतिस्त्रीभावलभ्यः कथम् राधा माधवयोर्ममास्तु सारहो दास्याधिकारोत्सवः उच्छिष्टामृतभुक्तवैव चरितं शृण्वस्तव वैव स्मरन् पादाम्भोजरजस्तवैव विचरन् कुञ्जास्तवैव बालयान् गायन् दिव्यगुणास्तवैव रसदे पश्यं स्तवैवाकृतिं श्रीराधे तनुवाङ्मनोविरमलैः सोऽहं तवैवाश्रितः क्रीडन्मीनद्वयाच्छयाः स्फुरदधररमणी विद्रुमश्रोणिभार द्वीपा फिर से पढ़ देते हैं। क्रीडन्मीनद्वयाच्छयाः स्फुरदधरमणी विद्रुमश्रोणिभार द्वीपायामोऽन्तराल स्मरकलभ कटाटोपवक्षोरुहायाः गम्भीरावर्तनाभेर्बहलहरी महाप्रेम पीयूष सिन्धोः श्रीराधायाः पदाम्भोरुः परिचरणे योग्यतामेव चिन्वे मालाग्रन्थनशिक्षया मृदु मृदु श्रीखण्डनिर्घर्षणा देशेनाद्भुतमोदकादिविधिभिः कुञ्जान्तसम्मार्जनैः वृन्दारण्यरहस्थलेषु विवशा प्रेमार्तिभारोद्गमात् प्राणेशं परिचारिकैः खलु कदा दास्यामयाधीश्वरी प्रेमाम्भोधिरसोल्लसत् तरुणिमारम्भेण गम्भीरदृक् भेदाभङ्गिमृदुस्मितामृतनवज्योत्सनाञ्चित श्रीमुखी श्रीराधा सुखधामनि प्रविलसद वृन्दाटवी सीमनि प्रेयोऽङ्केरति कौतुकानि कुरुते कन्दर्पलीलानिधि शुद्ध प्रेम विलास वैभव निधिर्कैशोरशोभानिधिः वैदग्धि मधुराङ्गभङ्गिं निधिर्लावण्य सम्पन्निधिः श्रीराधा जयतान् महारसनिधिः कन्दर्पलीलानिधिः सौन्दर्यैकसुधानिधिर्मधुपतेः सर्वस्वभूतोनिधिः नीलेन्दीवरवृन्दकान्तिलहरी चौरङ्किशोरद्वयं त्वय्येतत्कुचयोश्चकास्ति किमिदं रूपेण सम्मोहनम् तन्मामात्मसखीं कुरुदितरुणीयं नौ दृढं श्लिष्यति स्वाच्छायामभिवीक्ष्य मुह्यति हरौ राधास्मितं पातु नः संगत्यापि महोत्सवेन मधुराकारां हृदि प्रेयसः स्वच्छायामभिवीक्ष्य
अहं श्रमसुस्त्रीयहाकरातिमिषं परिविशिष्टसं प्राणप्रदेवभावे